जय सेवालाल, जय धर्मगुरु रामराव बापू। माँ पोहरादेवी ती रामराव महाराजेरो भतीजो बाबू सिंग महाराज सारी गोर देशेरे गोर भाईन पोहरादेवी ती एक संदेश देरो छू के 2-4-5 दनेती ये मोबाईले पर बापूर तब्यतेर बारे माई जैसे जे लोग वायरल कररे छ, ई से चुकीर छ। बापूर तब्येत एकदम आच छ, बापू मस्त छ, सध्या बापू मुंबईनच छ, सवार 2 दने माता आयवाळो छ। और तम तब्येते बदले माई से आवडा जे हळहळ कररे छो, चिंता कररे छो, ई काई करे गरज छेई छा। म तमने सेन हात जोडन विनंती करू छू की ई जे वायरल छ, ई जे मोबाईले तमने जे काही माहिती देरे छ, ई से चुकीर छ। बापूर तब्येत एकदम आच छ और काई काळजी करे गरज छेई छा। आपण सेवेन हात जोडन तमने सेन विनंती छ, भगवाने भरोसो रखाड़ो, आईवाळो तमारो सारी जय जयकार करिय, तमारा से आने धनेम, खेती बाड़ीम, सारी कमाईम तमार बरकत दिय। ई सेवालाल महाराजेर बोल छ आणि रामराव बापूर तब्येत एकदम आच छ, एर काई काळजी गरज छेई छा। असो मा एक संदेश पोहरादेवी ती आपण से सारी देशेर गोर भाईन हात जोडन विनंती करू छू। जय सेवालाल, जय जगदंबा, जय बापू रामराव बापू।